नाज़रीन, वज़ीर आज़म आर्मी पब्लिक स्कूल सान्हे बाबति पाण मुरादो नोटिस केस में अदालत जे तलब करण ते सुप्रीम कोर्ट में पेश थियो। वज़ीर आज़म अदालत में जवाब ॾींदे चयो आहे त मुल्क में का मुक़दस ॻऊं नाहे। हुकुम कयो असां एक्शन वठंदासीं। अदालत APS सान्हे जे ज़िम्मेवारनि जे तयन ऐं ॿारनि जे वालिदेन जो मौक़िफ़ ॿुधी कार्रवाई करण जो हुकुम ॾेई छॾियो। अदालत अॻभराई रिपोर्ट बि 4 हफ़्तनि में तलब करे वरिती। सुप्रीम कोर्ट 4 हफ़्तनि में APS सान्हे जे ज़िम्मेवारनि जो तयन करण जो हुकुम ॾींदे वज़ीर आज़म खां अॻभराई रिपोर्ट तलब करे वरिती। वज़ीर आज़म इमरान ख़ान सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते आर्मी पब्लिक स्कूल सान्हे बाबति पाण मुरादे नोटिस केस में अदालत आॾो पेश थियो। उन मौक़े ते वफ़ाक़ी घरू वज़ीर शेख रशीद, फवाद चौधरी, मुराद सईद ऐं ॿिया अॻवान बि मौजूदु हुआ। अदालत पारां पुछाणो करण ते वज़ीर आज़म ॿुधायो त जॾहिं ही वाक़ियो थियो त बिना देर पिशावर पहुतुसि। हू त हुकूमत में न हो, पर सान्हे वक़्तु सूबे में हुननि जी हुकूमत हुई। हुननि हर मुमकिन क़दम खयां। जस्टिस ग़ाज़ी अमीन वज़ीर आज़म खे मुख़ातिब थींदे चयो त मिस्टर वज़ीर आज़म, अवां वाक़े में मुलविस माण्हुनि खे ॻाल्हियुनि जी टेबल ते आणियो पिया। असां दुनिया जी 6हीं वॾी फ़ौज आहियूं। छा हिकु भेरो ॿीहर को सरेंडर दस्तावेज़ ते सही करे रहिया आहियो? जस्टिस क़ाज़ी अमीन रिमार्क्स न त मञो त इंटेलिजेंस नाकाम थी। छा कंहिं इंटेलिजेंस इदारे ख़िलाफ़ कार्रवाई थी? जंहिं ते अटॉर्नी जनरल चयो त अहिड़े तरीक़े सां त पोइ वज़ीर आज़म समेत सभई इस्तीफ़ा ॾेई घर हलिया वञनि हा। जंहिं जे जवाब में जस्टिस क़ाज़ी अमीन चयो त जेकॾहिं उहे सभु इस्तीफ़ा ॾियनि हा त संदन जाइ ते बहितर माण्हू अची वञनि हा। चीफ जस्टिस पुछाणो कयो त मुल्की आइन में अवाम जी हिफ़ाज़त रियासत जी ज़िम्मेवारी आहे। रियासत ॿारनि जे वालिदेन खे इंसाफ़ ॾियारण लाइ कहिड़ा क़दम खयां? अवां त इक़्तिदार में आहियो, ॾोहारियुनि खे कटहरे में आणण लाइ अवां छा कयो? असांजो अवां जी पॉलिसी फ़ैसिलनि सां को बि वास्तो नाहे। असां रुगो इहो पुछी रहिया आहियूं त एतिरा साल गुज़री वञण बावजूदु ॾोहारियुनि जो पतो छो न लॻायो वियो? वज़ीर आज़म चयो त असांजो 9/11 वाक़े सां को तालुक़ न हो। असांखे ख़बर ई न हुई त दोस्त केरु ऐं दुश्मन केरु। जस्टिस क़ाज़ी अमीन रिमार्क्स न त माज़ीअ में वञण जी ज़रूरत नाहे। अवां वज़ीर आज़म आहियो, असां अवां जो एतिराम कयूं था। इहो ॿुधायो त सान्हे खां पोइ हेल ताईं कहिड़ा क़दम खयां विया? वज़ीर आज़म चयो त हुननि सान्हे खां पोइ नेशनल एक्शन प्लान जोड़ियो। असां जंग उन लाइ खटी त पूरी क़ौम पाक फ़ौज सां गॾु बीठल रही। असां नेशनल इंटेलिजेंस कोऑर्डिनेशन कमेटी जोड़ी जेका मामले खे ॾिसी रही आहे। वज़ीर आज़म चयो त अदालत हुकुम ॾिए त दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में शामिल थींदड़नि जो बि तयन कयो वञे। मुल्क में का मुक़दस ॻऊं नाहे। अवां हुकुम करियो, असां एक्शन वठंदासीं। हू क़ानून जी हुकुमरानी ते यकीन रखनि था। सुप्रीम कोर्ट 4 हफ़्तनि में APS सान्हे जे ज़िम्मेवारनि जो तयन करण जो हुकुम ॾींदे वज़ीर आज़म खां अॻभराई रिपोर्ट तलब करे वरिती आहे। अदालत इहो पिणु हुकुम ॾिनो त वफ़ाक़ी हुकूमत ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कार्रवाई वारे अमल में ॿारनि जे वालिदेन खे शामिल करे।